आपण सुंदर नगरी माईती एक मुक्कामी हेगो। हा। ओ नायक बापून जान खूप दन हेगेच काई को, 20 दाड तरी हेगे होणो। हा। 26 दन हेगे। ओर सारू कनेती घणमेती हमार हॅलो। सेज महाराजेरो काई आज ये जागे पर आगमन छ। सारी दन आनो दन आणि रात भरो राम नामेरो भजन वसोज हमारो विकास महाराज रेवाळो घटेंगरा ओर सुद्धा कीर्तन हेगो ये जागे पर। आणि आवडा करताणीन बी आजी सारी दन आनो दन आणि रात भरो आजी राम नामेरो भजन। जसे आपण लव अंकुश काछा, हाव। वसे दी बेटा, दी बेटी, एक बेटी, असो तिन्हीरो परिवार आताणी लान। हा। शेवटेन जाणो, हया मर छ, हया मर। करताणी के छ, नाम ले तू आया कुण गोचा। Hello, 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 hello. हा, बस, बस, बस। धरता येईल। नाम ले तू आया कुण गोचरे पाणीर माई पाषाण। जड पाषाण पाणीर माई तरगो। हा। पछी तो मानवी जीवन छ। पछी एक न एक दाड तो तरेज वाळो छ, तरे वाळो जा। पछी तरे सारू राम नामेर सांगड लागे छ। मधुनी निवनिता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गे। मंथन करणू लागे छ। हा। जना वो माईती नुणीरो गोळा निकळ छ। वो नुणीर गोळारो घी हेजाच नांब्या। पछ जांभळेन खादे तो खादे। मधुनी निवनिता तैसे घे अनंता। जांभळेन दच रेडताणी पर। हा। खादे तो खादे, शेजाऱ्यान घाले तो घाले, न घाले। मधुनी निवनिता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गे। पछी एक दाड आपण हई छोड दे। जांभळेर नाही छोड देताणी। जाणू लागच। जाणू लागच, जाणू जा। ओर सारू। काय के बाबा? राम नाम दोन्ही उपाची आवडी। हई सुख ले सारू, काळेन दबाय सारू। हई प्रभुरो नाम छ, प्रभुरो नाम। करण के छ? हा। रूढी आदोरे गणी ओ गणपती। आदोरे गणी ओ गणपती। ई भजन सांभळतानी आकाश। हा। काय म्हणते? हा, आकाश बळीराम। चव्हाण, ओन समदे 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। सेवालाल महाराज की जय। भजन काई केरो छ? हा। आजो, आजो रे गणियो गणपति। रुडी आजो रे गणियो गणपति। हाईज नाम पार्वता पूछी महादेवेन। काय क बाबा? पतिराज। हा। तुझे नाम लेरो छी। हा। तुझे नामेरो जप करो छी। हाऊ नाम मन केद, मन जाम। केद। जना महादेव केलागो, हाई जागा केलागो तोन केर नवा। हा। ओन केलागो एकांती जाणू लागे। हा। अन वो कुणसे मंत्रेरो म जे जप करो छु, हाऊ मंत्र तोन म शिकावू छु, तोन जाम। शिकावू। जना पार्वता केलाग। काय क बाबा? पतिया ओ कुणसे हरिरो नाम लेरो रे पतिया। पतिया ओ कुणसे हरिरो नाम लेरो रा। बोल भाई। हाई भजन सांभळताणी राजीर अनिल, हा, पवार, ओर सामती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। और साथोसाथ इमल वसंत राठोड। हा। ओर सामती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। राजाराम तुकाराम चव्हाण, ओर सामती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। ओ दिने खाते ती श्री सेवालाल महाराजाने खाते करी सत सद्गुरुनाथ भगवान की जय। पार्वता रेताणी पुचरी छ। काय का? प्रशांत रघुनाथ चव्हाण, ओन सामती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। पार्वता रेताणी महादेवेन केलाग। काय का बाबा? पतिदेव, तू जे मंत्र जपरो छी, हाऊ मन शिका द, मना जा। शिका द। जेन रजगुण, जेन तमगुण आणि सत्वगुण। हा। ये तिन्हीरो केलागो एकक्षर मंत्र छ, आणि हाई मंत्र केलागो तोन आता केतो आयेनी। ओर सारू केलागो आपणेन एके जंगलेर माई जाणू लागे, जंगलेम जाणू जा। लागे। मन जाए रो सावरिया जाए रो राम। मन जाए रो सावरिया जाए रो राम। जाण केलाग, एकांत जाणू लागे। ठीक वात छ। पछ मंतर हनु केतो नी। येन 1000 वर्ष केलागो तप मांडणू लागछ। जना बादेर माई ये मंतरेरो तोन उचार आहे केलागो, आचार आहे। हनु केलागो तोन समजेवाळो जा। पार्वती तप मांडच रे लोला घम कोनी रे। आदिमाया शक्ती तप मांडी। हा। ये मंतरे सारू। केमा मांडी? कु मांडी? आणि वो ठिकाणे पर कोई पुस्तक पण ठारो ना रो ठिकाणे पर, वसे ठिकाणे पर जातानी महादेव आणि पार्वती। हा। कुकुरी डबी मा सोनेरी मार्या मा। कुकुरी डबी मा सोनेरी मार्या मा। हरिभजन समर्थ आणि हरिभक्त परायण गोपीनाथ महाराज रेवाळो ए नगरीरो, ओर सामती 21 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। और साथोसाथ सुधाकर मोतीराम चव्हाण ओर सामती 51 रुपया पारितोषिक आव, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात नांब्या। हाई वात कना के मनक्या गोरमाटी। कुकुरी डबी मा सोनेरी मार्या मा। कुकुरी डबी मा सोनेरी मार्या मा। बोला, बोला। लक लक लेरा लेरी मार्या मा। लक लक लेरा लेरी मार्या मा। अरे भाई। नायक के दिनो। हा। एके भजन तुम्हार बार बजर लिदे। आज सरगी देख तुम्हार। हा, हा। हा। प्रत्येक बारीन तोन हाक मारू, कन हाक मारो तो कुणसी टाइमेन हाक मारतो सेवालाल आदिमाया शक्तीन। सगुणान। ऊ भोग लगाडे टाइमेन हाकारो तो। ओर नामेर वर्णन कीदो तो। अन आपण जको सुरुवातीतीच लेन सुरू कर देसा। ओर सारू केरसा। चार खानी निर्माण किदी मार्या मा। चार खानी निर्माण किदी मार्या मा। ओजी के दिने, तारे बिना पान हालेनी मार्या मा। तारे बिना पान हालेनी मार्या मा। काळेक वाघ गाठलिदो। ले जाय शहरी आळो कोनी। हा। का? नाशिवंत देहेच जाणार सकळ। आयुष्यच आपणे ना। हा। त्रेता युगेर माई 1 लाख आयुष्य छ मनक्यान। 28 हातेर लांबी, रुंदी। पछ त्रेता युगेर माई 10,000 आयुष्य एके मनक्यान। ओर सारू केलागो। काय के बाबा? 14 हात रुंदी, 7 हात, 14 हातेर लांबी, हा। 7 हात रुंदी मनक्या छ। आणि ओर माई द्वापर युगेर माई 7 हात उंची, 3.5 हातेर रुंदी। ना भाई काई छ? कलियुग। पछ कलियुगेर माई जो कोणी 3.5 हात उंची, हा। आणि 8 हात रुंदी। पछ ये मनक्यान आयुष्य छ फक्त 100 वरस। हाव। 10 लाख आयुष्य माईती आपण अब 100 मा आवगे छा। पछ अब 100 माईर बी नाशिवंत देह छ। हाव। पछ आवडा ई आयुष्य रेताणीन एक घरेर माई रेताणीन डगर जार बादेर माई घणो घणो पर्या कष्टीती। हा। भानदास महाराज घणो घणो कष्टीती एक रात्र काढ्या। हाव। कष्टीती। निकाळीन आय दो। लाव लकडी। आवरो, आवरो केर माई। हा। ओर सारू केलागो, आवडा शरीर, आवडा घर बांधन, आवडा सोने सरीको छेनी, वतरा कष्ट करन, अन ये मनक्यान एक रात्र काढेनी, कार काढेनी? हा। देह नाशिवंत जाणार सकळ। ऐसा खातो काळ। करताणी के मेले छ। नको नको रे मनिया माया जाळी। अरे! नको नको रे मनिया माया जाळी। ओ हो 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 हो। ई भजन सांभळन सौराज केशव चव्हाण ओर सामती 21 रुपया पारितोषिक, ओर साथोसाथ विराज केशव चव्हाण ओर सामती 21 रुपया पारितोषिकाचा धन्यवाद। ओर साथोसाथ कैलासवासी तुकाराम धोंडीबा चव्हाण ओ नायक बापूना हा। स्वर्गेर माई सुख समाधान मळणू करताणी मारो आशीर्वाद। ओर सामती सुद्धा मार केरवाडी भजन मंडळीना 21 रुपया पारितोषिक आवछ, धन्यवाद। हा, 51 रुपया पारितोषिक आवछ, धन्यवाद। ओ दिनो खातेती ओन स्वर्गेर माई सुख समाधान मळणू करून मारो आशीर्वाद। बोल सेवालाल महाराज की जय। का छोडो बाबा तारी छामाणी रे। लारा छोडे रे। का छोडो बापू तारी छामाणी रे। एगो मालम कोना कोना नारा। दी बेटा तारे उदरे नारा। काई वेळ लायो भगवान रे। फोन लगू तो फोन लागेनी राप। वो जागे पर टावर छेनी राप। कते कते देखू बापू तोने रे। हो का छोडो नायक तारी। मारी छामणी रे, लार सुनी रेगी दामणी, सुनी रेगी। दामणी। ओर सारू? हा। हाई मांगन लायेली वस्तू छ। एकन एक दन होटो देणो लागच। घण दाड़ जे रकाडतो आयेनी। हा। अन वो जर लोक मांगेन आवगे बालू, तो वंदून देणू लागच, वंदून देणू जा। लागे। तो ई भजन सांभळान। हा। रामराव धेनू चव्हाण ओर समिती। हा। 101 रुपयार पारितोषिक आवछ। तो बुडकार माई राम, लक्ष्मण असे चार भाई रो। हा। चारी माईती एक डगर गो। तीन सनांब्या। हा। आपण दोई कुणसा? भाई छूनी। बस भाई बी लागे छे। हा। कशी आज सालीम एक एक कोसाती एक एक जागा ताणीन भळगे का तो माता माऊलीरो जिवाळो छ आणि ई जिवाळो पुन्हा भळेवाळो छेनी, भळेवाळो जा। उठ जाए मेळो डगर जाए रे। एक आए रो एक जाए रा राम। लारा रे गो भड़ा मारो मायरो राम। उठ जाए मेळो डगर जाए। आयो जलम वाया चलो जाए राम। अरे! जमी जागेरी जात रे जाए राम। यासो काळ तो नवाटा जाए रे। हा, हा, हा। उठ जाए मेळो डगर जा रे। पुन्हा। पुन्हा होटो फरन कोनी आवा, कोनी जा। आहे वा। ओर सारू, ये 3.5 हातेर नगरीर माई काया नामेर नगरी छ? आशा नामेर याडी छ, लोभ नामेरो बाप छ। पछ ये याडी बाप यंदून जर आपण जर कन न पकड्या, यंदून जर दबान काढ्या तो ये बेटेच्या याडी बापेर सेवा होच। हा। सेन मालम छ। मंत्रादासी कैकईन कु किदी। पण आपणे नगरीर माई, आपणे वाडार माई, आपणे परसरेर माई भारेती आता आवगी। तो ये घरेर इदाऊ से जाछ। हा। पछ दी भाई, दी भेन, दोई भेने, एक भेन, ये तीन, आणि वो दी, जेन पाच तत्व काछा। हा। आप, तेज, वायु, आकाश, पृथ्वी। पृथ्वी। ये पाच तत्वे सरीक ये घरेर माई नांदन चलेगे, रेताणी चलेगे। पछ हाई घर भाडेरो छे। भाडेरो। ये घरे माईती दादा जावाळो, बाप जावाळो। करताणी केरे, कन्या सासरासी जाहे। माहेर फिरतुनी पाहे। ओर सारू, जताणी याडी बाप छ। वताणी। वताणी। जताणीन मायरो तो छ। पण फुलात फूल जायचे, जगात प्रेम आयचे. करतानी केरेच बापू, मन कमळेरो फुल आहे तोडू वाटेनी. मन कमळेरो फुल हो तोडू वाटेनी. मारे बाबालेरो फोन मन मेलू वाटेनी। अरे! मारे बाबालेरो फोन मेलू वाटेनी। आहा। आहा। मन मायरे वाटेनी, वाटेनी। अरे! ये मायरे वाटेनी, वाटेनी। आहा। शाबाश। मन हाय नगरी मा हो वाटेनी। मन हाय नगरी मा वाटेनी। आहा। आहा। ओर सारू टाइमेरो बंधन छ, से काई हमार संत आज ये जागे पर के सारी रात बरका मेलेच। अन आज भी आजी सिया तो गोळा हेगेच, कतरा नाच। अब रातेन भजन लेले जोगा तर नाणू नी, कोनी। आणू लागच, माया जाळ छ। हा। ओर सारू एक बार सालिम हेताणी सेवालाल महाराजेर नामेरो जय घाला, मारो कार्यक्रम आतच थांब दूचू। सेवालाल महाराज की जय।